तो संगवारी हो, देख सकत हो, आज हमार बोलबम जाए के तैयारी होवत हवे और आज तारीख हवे 18 अगस्त 2010, 18/8/2010। बोल बम। बोल बम। बोल बम। देखात हन ना, हरा फसल, ट्राली। तो संगवारी हो, हमन भीमखो चंपारण के तीर में पहुंच गए हैं। सकत हो आप मन। तो हमन फुल एंजॉय करत हन और पूरा सीन ला आप मन ला देखा जाबो शुरू से लेकर आखिरी तक। तो हमर वीडियो ला सब्सक्राइब कर दो। तो संगवारी हो, अभी हमन भीमखोज खल्लारी माता पहुंच गए हन। और देख सकत हो, ये हमर काका हरे, फुल एंजॉय में है। धीरे से, धीरे से, धीरे से, धीरे से, धीरे से क्रॉसिंग कर। ठीक है, ठीक है, ठीक है, निकल जा एकदम। कैमरा नान कुन होते भरंग ले रेंग देबे त कैसे होई? जब खड़े रुक, मैं लेकर कैमरा ला। अब आप मन ला आगे के सीन ला हमन पूरा देखा जाबो, जिसने जिसने हमन जात जाबो, आत जाबो पूरा के पूरा। तो बने रहू हमर संग में। तो हमन खल्लारी माता दर्शन करके वापस आत हन, देख सकत हो वापस आ गए हन। मैं नहीं जानना क्या करते हैं जो। रात बजे तोहर रात फोटो में बस बंद कराओ। तोरे चा खिंचा नहीं देखा यहाँ। त आज दिनांक 18 अगस्त 2010 के रात होते होते हमन कुल मिला के चंपारण पहुंच चुके हैं। अब हमन यहाँ ले कल सुबह कन जल उठाबो और यहाँ से वापस निकलबो। तो देख सकते हो पूरा आत आत मतलब यहाँ रात हो चुके हैं। ओए। तो बहुत ज़्यादा हमन एंजॉय करत हवन और एंजॉय ला आप मन ला भी देखवा और एंजॉय ला आप मन ला देखावत हवन। तो देख लो, और जे मोबाइल में शूटिंग होत हवे, ये बटन वाला मोबाइल हरे। 2010 में कैसे मोबाइल मिली, आप मन भी जान सकत हो। वो थोड़ा थोड़ा रखे झलक, ज़्यादा कम। फिर भी हमन फुल एंजॉय करत हन। और आप मन भी हमारे साथ एंजॉय करो, वीडियो के साथ बने रहो और पूरा दर्शन करो चंपारण के। तो अभी हमन राजिम लोचन मंदिर राजिम पहुंच चुके हैं। देख सकत हो, यहाँ के नज़ारा बहुत ही बढ़िया हवे। तो आज हमन पूरा घूमत घूमत यहाँ पहुंच चुके हैं और आप मन भी थोड़ा बहुत नज़ारा दिखाए के कोशिश करते हैं। तो बने रहो हमारे साथ में। देख सकते हो, पूरा अच्छा व्यू दिखत हे, बहुत ही शानदार नज़ारा है। हो गए। हो गए खत्म। मैं तो अभी अब जात हूँ। तो आप मन देखा तो हमर संगवारी मन सब यहाँ दर्शन करके आत हैं। मैं एक एक झन ला आप मन ला देखाव, ये देख सकते हो, जतका के जतका हमर संगवारी मन यहाँ ले दर्शन करके वापस आत हवे, अच्छा से मुस्कुरात हवे। वाह, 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 ये हमर दद्दू हरे। त संगवारी हो, लागत हे एक ठे वीडियो में पूरा कवर नहीं कर सकन, बहुत बड़े वीडियो हो जाही। त आप मन ला हमन का बतान, आप मन ला हमन ला दूसरा भाग में दिखाना पड़ही। तो ये वीडियो ला यहीं समाप्त करबो और अगला भाग में केवल हम आप मन ला चंपारण के पूरा नज़ारा दिखाबो। ओकर बाद के वीडियो में पूरा हमर बोल बम कवारी संग गांव में पहुंच के कैसे जल अभिषेक करी, पूरा के पूरा ब्यौरा दिखाबो। तो संगवारी हो, वीडियो में दया मया बनाए रखू, हमर चैनल सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक कर दू और आगे के पार्ट चाहिए तो हमला कमेंट करके जरूर बताओ। तो फिर जय छत्तीसगढ़, जय भोलेनाथ।